हेलो हेलो। हाँ हमारे याद ना आइला कॉलेज से बस फोन लाग गए बा हम यहाँ से देखत रही कि आप फोन करबा ताको तो देखत ना बात। हाँ जाने आई लव यू। हाँ हम ही तोरा से प्यार करें जितना तू करेला अच्छा बता कर। हमरा तोरा से मिले के मन करता बड़ा दिन वगैरह मिले है हर सब बतावला मिले के मन आवा ठीक है। अच्छा तोरा से हम लागा पर खाने लागा बता का ताई भौजी ना एगो घर के फंसी चिल्लात रहे दिन हाँ कब मिले कोई बाप रे बाप। अच्छा कभी से कहने से छत पे चढ़ा हाँ हाँ बोलो क्या हाल है। ठीक है हाँ कल आएंगे। की तरह से बतियाओ तो छत को दो और तार 3 बार फ्रेंडे माने फोन करत रहे लिसाने। अब दोस्तों से ना बात करी टाइम पे खाना में के बतियावे बात करे के जे बात करत रही ज्यादा तो दिखा देवेला। हां हमरा ज्यादा लौकता ना देखत रहे ढेर चढ़ गइल बाड़ू मार बुझा त हाथ का भाई देते तड़ा सौ रुपया हाथ का कान में का झमका दे तड़ी। अब ना पेनी का झमके के चलते चुप रह ना पे निकाल लगत खखुआइले धन में कहियो के मिलल ही नहीं खे ओ तरी मारल जाता के ना पेले आए कोई से मांगे कर नहीं का घर का दिवस देले। हां घरे का दमिए दे हसन त पहले रही पहनी के ना खाए के लूर बाटे कौन कोई के कॉलेज करे के लूर बाटे जाता कॉलेज है काजन काना से बतियावे लगत तड़ी। कॉलेज में कुछ ना बोलल जाला ना बतियल जाला के गस बतियात रहो तनी बता ना। वो हमर दोस्त रही वो पूछत रही कि आगे के ना पड़े दोस्त रहे सौखी रहे कि शाखा रहे सब बुझत नहीं बचिए ठीक बा आ जौन तू पढ़ाइया हमरा के पढ़ाओ तो हम सब पढ़ाइया पढ़ के जगह बैठल बनी कतना के देखले बनी लइकिन के बाप रे माई बाबू के कतना झूठ बोल देवेली सन कोई तरी तू करत तड़ू तो हमार का जताटे हमार कैसे तो दादी कहत रहे खिसा में हम भुला के देखा याद आ गइला मुंह में पान खाइबू त लाल होकबे न करी जे पान खाला ओकरे मुंह लाल ला दूसर कोई के ना होखेला ठीक बा तो चलो जौन करत तड़ू त कर हमार का खा लो देखा कोई दोस्त से बात करेला वो में दोस्त रही देख ऐसे तो बड़ी सकालू ऐसे ना है बात। अरे बाप रे बाप हम कहा कहतनी कि तू दुश्मन से बतिया तड़ू कि नतिया के बेटा कौन ह मुंह ढुकावना कि कौन ना ह केकरा से बतिया तड़ू हम कहा कहतनी लेकिन तू जाना तू का कर तू का नहीं करत हमरा नहीं से मतलब जौन करे के बतान कर तारा का फुर्सत मिले त मोबाइल से बाप रे बाप तन के टाइम मिले त न है बिटिया के त फटाक तेरी मोबाइल लिया के पैखाना में बतिया होती है जब फ्रेंडे से बतियात रह लड़की से बतिया तड़ू तो पैखाना में के का बतियावे के जरूरत रहे। देखा तोर भौजी लाखों में अन्ना लाखों में करोड़ों में बाड़ू ना एगो भौजी देखा तू झूठा के साथ करे हमें हमरा विश्वास ना हा हमें के ना ला दे जो हमरा विश्वास कर तब ना तू ऐसे संकात रहे लो हम तू विश्वास करे ले छोड़ाबू त हमरा कोई विश्वास करी काम धाम के चिंता नहीं खेना पढ़े लिखे के चिंता बाटे बात अलग होता फोन से बात के लिए ओकरा ला थोड़ कहां हुआ से बतिया ले हम तोरा तो हो जाइए वो मुझे हो तो तोरे ना बताए से बतावा तू ना बड़ी हमरा के बतिया बतावे लू इतना बड़का बड़का बात बतिया लू ना बतावा हम करे जला देखा अभी तुरंत फ्रेंड्स बात के लिए पूछत रही कौन आवे के मतलब ये सब बात रहे आओ कुछ ना रहे आई हो बिटिया बा तू ही बतावा तू सवेरे गलड़ू स्कूल में पढ़े खाती ए आवे खाती पूछत रही कल आवे के हक ना यही सब। हां हां हमनियो के पढ़े जात रही ना तब मास्टर विश्वास नहीं के तोरा बता तारा पे ना इतना विश्वास बने इतना नाच बना हमर बच्चिया बड़ी कलेक्टर बनी हन तू तब वो सामने उ तरीका का करब देखा अगर विश्वास नहीं के ना तो हिला मोबाइल तू ही रख ला और बात करो तो फोन नहीं पे करी ना रख ला विश्वास सबके करते तो का करे सुना आजकल के लड़किन के ना जमाने में बाकी ला है हमार चीज रख ला दूसरा के चीज रखल के ना तो एको नहीं के बात बोला मुझे तो वाला ये रख ला के जाना कटे आज हाई मोबाइल दे दे काल भइला कोना चोरी चोरी मोबाइल आजकल के तो चलल बे जमाने में के चोरी का मोबाइल डांड में खोस के चल देती सन घूमे लगती सन हम नहीं की देखा त हमरे के सिखाई बुद्धि आ ओकर बहिनिया के गालिया ए ओकर स्वभाव के बहिनिया के देखनी के वो मोबाइल लेके बतियात रहे मोबाइल में गनी में ओ दिना ना एक कोड़ारी देने त देखत रहे विश्वास ना हमरा विश्वास करेलु ना तो तू तो कनी संगे ना रहेलू तो रहे संगत के पर संगत से गुण आवत संगत से गुण जावत रहेला ठीक बा संगत से सब प्रभाव पड़े
पढ़ेला मोबाइल हमके दे तड़ू तू अपन बच्चिया पे मोबाइल धरे रह तार भइए दिल हो तारे के पढ़े के तू पढ़ लिख बढ़िया से रह आ का करबू का ना करबू ओकरा से त हमरा कोनो मतलब नहीं के हमार तो शादी बियाह हो गेल हम अपन घर में खुश बनी आ तू अपन ससुर जीबू त का करबू का ना करबू अब उ कुल हम कुछो नहीं की जान तारा के कितना हो बहिन हम समझाए भरबानी हम तारे के समझा देते नहीं तारा समझे के समझिए आ ना तो तू अपन जानी है तार जिंदगी तारे के मुबारक हो तू का करबू का ना करबू जा तनी तारे जी में त काम धाम होइए नहीं के चलनी हम अपन काम धाम करे सहारा से बोलल एकदम बेकार बाटे हमारे मुंह दुखा देता सहारा के बोलल एक लादी कपड़ा फीचल उहो बरोबर बाटे और नतिया के चलते ना भाई भौजाई गुस्सा आ जाते एक दिन हम जब भौजी के मनाए सुना तेल लगा ऐसा पीटिया के ना का हम बताएं का हल्ला करत हो का रे करतनी रोवर सुनिए ने जा के जगह ताकत का बड़ू जाके चुपचाप बर्तन ना जाओ तार जी में काम धर्म थोड़ी बैठे का बोलत रहली करे अरे बाप रे बहिनिया बड़ा इनर के परी बड़ी ना बहुत दूध के धोल बड़ी यही से ना बोलो मैं कोई के देखिए रख हम समझा देते हैं बहन के लूर लक्षण हमरा अच्छा नहीं लागत आती कौन जी अच्छा निकला का जानी एगो दे देला बनी हेती को मोबाइल किन के 1000 के पड़ जाता त लागत लो अथु करे बाप रे बाप आज का हम खाना बनैले बनी माई घरे 10 साल खाए बननी रौरा घरे 4 साल से बनाते बनी आ 14 साल उम्र हमार हो गई भइल बाकी पढ़त दिए तो हम कैसे अथु करी हमार का कुफुत लागल जी भाला कह कि हमारे रुपए लगातार रौर करेजा से पैसा होता टे कमा तनी एकदम रौर खून के पसीना बहत टे रौला तनी पैसा कमा के ओकरा के पढ़ाओ तनी का कर तनी हमरा से का मतलब बा चढ़ के छत पे हल्ला करते ले सुनियो सन देखियो त का कहियो सन ये तो कहियो सन कि फलाना के बहनिया लेके भागे खातिर तैयार हो गई बिया आ छाता पे चढ़ के रहे में बतिया होती त कोई नहीं देखा दे चांद सर हम त चले बुढ़े हां अब बहनिया के बारे में काम तो मौगी पता एकदम लाह के टूसा बनबे ना धीरे करन बोल हो सुनियो सन त का कहियो सर सुनिया से तो कहियो सन यही तो मारम तू झपने के जनतो हां या जो कुतिया हमरा के मरवा दिया ना आज हम ओकरा के बताओ तनी ढेर बतिया वाली हो गई बिया ना चल तो तनी चल तो ढेर अरे माय हमर ठकुरा पकड़ चल तारे के देखाओ तो जी भैया नमस्कार हम सुबह सिंह नमस्कार प्रणाम भैया हम प्रतिमा सिंह इनका जैसा ननद मिल जाए ना तो घर में एकदम पूरा आगे लगा दिहन आ देखन इतना भौजाई के भी ना बोले के चाहिए पहले सुन लेवे के चाहिए कैसन बात बा का बात बा इतना एकदम बोले से भी बहुत कोई माने बड़ या चाहे गांव घर भी सुनी तो का कही तो हमनी के वीडियो अच्छा लगलो तो दिल से लाइक करम जा और बेल आइकन जरूर दबाइम जा नमस्कार प्रणाम हम आप सबके छोट भाई भतीजा विनय लाल बिहारी बाबू ये पारिवारिक वीडियो रहे दिल पे नहीं लेवे के और गलती काम ऐसा कुल नहीं करे के अच्छा लगल हो तो दिल से लाइक करब शेयर करब और कमेंट करके जरूर बताइए वीडियो कैसा लगला ये वीडियो से दी विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए तब तक हम देखे ऐसे मोबाइल नहीं है नु आ कहे नु कि अच्छा तार हमरा विश्वास नहीं है ना विश्वास तो है घर मोबाइल ठीक बटे रख ल तू हम कोई से ना बतियावनी ऐसे कहिए आराम से